ल्यो भाई छोरो, अपणे एक बहुत बड़ा महात्मा ने एक बात बताई थी, बोल्या जै थारी जिंदगी बहुत घणी स्मूथ चालण लाग रही है, जमा सीधी लाइन पर चालण लाग रही, तो घणी ही अच्छी बात नहीं है भाई, लाइफ में उतार चढ़ाव होणा बहुत जरूरी है। परंतु म्हारे मन ने तो चढ़ाव चढ़ाव अच्छा लागे, उतार कान तो भिड़के भी राजी कोनी भाई। आ जाती है एक ऐसी समस्या भाई, साइड पर आ जाता है संदीप का फोन। व्लॉग में आगे चाल के बताऊंगा भाई कैसे क्या उतार बने, पहले एक बार दिन कै हैंडल मार ल्यां। तड़कै तड़क लुगाई ने एक नंबर का चाय पाणी दे दिया भाई, बना कर लेता हूँ एंजॉय बैठ कर चाय पाणी का। उसके बाद बड़ जाता हूँ बाथरूम में, जाके नहा धोई करता हूँ, जोत बत्ती करता हूँ, फिर बैठ कर लेता हूँ राम के नाम। परंतु जोत बत्ती करण में आजकल एक समस्या आण लागी भाई, जोत चालणा जमा ए बंद कर गई भाई, घी जम जाता है, माड़ी देर चाले, उसके बाद जमेगी मत, न्यू की न्यू बाती पाती है मन्ने धरी। देख के ना यो सीन भाई, मेरे मन के भीतर दो विचार आ गए। मखा भाई, एक तो सारा घी ने खाली कर दे भाई, ताके नया घी घाल भाई, नई बाती घाल, फिर अपने जोत ला दे। दूसरा जो विचार था भाई, मक्कारी आला था, जमा ए शॉर्टकट था। मखा इससे के माड़े कान ला के बाहर काढ़ ले भाई, उससे के आपां ला दे हाँ जोत भाई, वो का वो काम कर देता हूँ शॉर्टकट आला। राम भी जाणो मेरी मक्कारी ने ऊपर तै देखण लाग रहा था भाई, बात ला के अपना बाहर ती लिकड़या था भाई। आ जाता संदीपा का फोन, बोल्या काका न्यू न्यू करके भाई गाड़ी के गेयर में तै आवाज आवे है। अरे भाइयो न्यू समझ लो भाई, गाड़ी के गियर बक्से में तै आवाज आणा भाई, 60-70 हजार रुपया खुड़का सही सै, मरे तो मरया भाई, उसते नीचे तो बात बने कोनी भाई, कान खड़े हो जाते हैं दोनों। रिक्वेस्ट करता हूँ ऊपर आला तै, मखा इतनी बड़ी तो गलती कोन थी भाई, जितनी बड़ी सजा दी, इतना घी ने कड़े काढूं भाई, नई बात लाऊं, पुराना घी था ही ना बता, जोत तो उसमें ला सके माणस। मामला 10-15 रुपया का था भाई, इसकी घणे तै घणी सजा बने थी भाई, कोई पंचर हो जा छोटा मोटा, वो भी साइकिल में, उसते बड़ी जुगाड़ में नहीं। परंतु बोल्या पछताए के हो भाई, तो चिड़िया ने खेत चुगा लिया था, आवाज तो आ ली थी। मारता हूँ संदीपा ने फोन, मखा भाई गाड़ी ने खड़ी कर दे, ज्यादा चलाओगा ना गिरारी टूट के बाकी गियर बक्से में पड़ेगी, बेरा ना के के नुकसान करेगी। अर मखा न्यू ज्ञान करांगे भाई, तू आड़े बेरा पाड़ ले, किसे मिस्त्री ने बुला ले भाई, नीचे तरवा ले गियर बक्से ने, हो सके आपां हिसार लेके आ जावां भाई, सिरसे में चालण लाग रहा अपना काम, और सिरसे में मिस्त्री मास्त्री माल मूल माड़ा घाट में लाइन सौदा का। बता देता हूँ लुगाई ने, मखा मन्ने तो न्यू न्यू करके सिरसा जाणा पड़ेगा, चाल तन्ने छोड़ दूंगा दुकान ते। लुगाई मना कर जाती है, बोल्या कोई बात कोनी, मैं स्कूटी पे चली जाऊंगी। तू ज्ञान करिए, तू जाता जाता एक गौ माता की रोटी ले जाइए भाई, गाड़ी के भीतर धर लेता हूँ भाई, पल्ली पाली धर लेता हूँ, मखा तेल तेल ना लिकड़े भाई, गत्ते गाते धर लेता हूँ भाई। उसके बाद लेके गौ माता की रोटी निकल लेता हूँ भाई, रास्ते मिल जाती है बहुत ही प्यारी गौ माता। अड़े करवा के गौ माता ने ब्रेकफास्ट में चला जाता हूँ मोहम्मद रफी के पास भाई, उन्हें बोल्या जी मन्ने पीसे भेजने घरां, मन्ने पीसे जरूरत सै। मखा भाई खाते में तो है कोनी, न्यू ज्ञान करिए पकड़ तू पीसे, तू करवा दियो जमा बैंक में। कन रफी ने भाई लिकड़न लाग रहा था, पर रफी पूछ लेता है, बोल्या जी आप कड़े के जाओगे? मखा भाई मैं न्यू न्यू करके सिरसा जाण लाग रहा हूँ। बोल्या जी मैं भी खाली बैठा हूँ, मशीन का तो कोई काम है कोनी, पोकलेन भी अपनी खाली खड़ी है, न्यू ज्ञान करो मन्ने भी ले चलो। थमने बेरा भाई ना तो अपना पास है ही नहीं, वैसे भी एक तो भले दो होया करें, आराम है किमे जरूरत पड़ जा। मखा रफी ठीक है बैठ ले, लत्ते जुत्ते गाड़ कर रफी बैठ लेता है मेरे साथ। राखे के दफ्तर पे मार के दो दो घूंट होके के निकल लेता हूँ भाई, संदीप को मार देता हूँ फोन, मखा भाई सिरसा में कड़े के हो, लोकेशन भेज दे भाई। संदीप ने लोकेशन भेज दी भाई, पहुंच जाते हैं लगभग 1.5 घंटे का सफर करके सिरसा। जाकर ना भाई माड़ी याड़ी साड़ी सुनाता हूँ संदीप ने, मखा भाई जोर लुआया होगा, झटका दिया होगा, तन्ने न्यू तो बात बनाई कोनी। बोल्या ना जी किमे कोनी करा, चुपचाप चले थी गाड़ी, यो खड़ा ड्राइवर इस पे बूझ लो। दो माणसां पर और बूझी भाई, दोनों ने साई धाई भर दी भाई, ड्राइवर अपने बहुत पुरानी, अलबाद करे कोन छोरे। मखा कोई बात ना भाई, कर्मा में लिख राखी तो सवेरे मैं अलबाद कर रहा हूँ, थारी कोई गलती कोनी। तो संदीपा बोल्या तन्ने क्यूकर के अलबाद कर दी? मखा भाई बताऊं कोनी भाई, सीक्रेट बात है, जमा जिकरा ए कोनी करूं किसे के आगे। उसके बाद मार लेता रुक्का, बोल्या आजा तो बैठ के हुक्का प्याऊंगा तन्ने, चा चू प्याऊंगा, इतना मिस्त्री अपना काम कर लेंगे। हो लेता हूँ भाई संदीपा का पाछे पाछे हो लियो भाई, संदीपा तो लग जाता आग बनाने भाई, हुक्का हक्का भर कर ल्या के दे देता भाई, बैठ कर लेते हुक्का का एंजॉय भाई। तब तक पहुंच जाते भाई ठेकेदार साहब भी। असली मजा तो इस बात में आवे, जैसे जाके ओड़े बैठा भाई ठेकेदार भाई मेरे धोरै आके बैठा, आते पूछता है, बोल्या भाई साहब न्यू ज्ञान करो अपना खाता नंबर दे दो, पीसे गेरने हैं। अरे मखा प्यारे छोटे भाई तन्ने तो जमा दिल ए जीत लिया भाई, भाई के खेड़े बसियो भाई, तुरंत देता हूँ खाता नंबर प्यारे भाई को। फिर बैठ कर ना भाइयां गेल्यां भाई चाय पानी का एंजॉय लेते हैं भाई। उसके बाद रुक्का मार लेता है मिस्त्री भाई, बोल्या भाई साहब गियर बक्सा मन्ने तार दिया। मखा ठीक है भाई, चले जाते भाई, गाड़ी गुड्डी खोल के तैयार कर लेते भाई। म्हारी सलाह थी गाड़ी के भीतर गियर बक्सा धर कर लेके आवांगे हिसार तई। तो भाई जैसे गाड़ी की डिग्गी में तै यो कपड़ा हटाया भाई, नीचे फोम का आइटम था, मखा भाई यो सारा सौदे ने तोड़ देगा, कितना के बोझ होगा गियर बक्से में? बताता है मिस्त्री भाई, बोल्या जी कम से कम 2.5-3 क्विंटल है। ये होकर काफी सोच विचार करया, मखा धरां के ना धरां भाई, फट्टे फाटे भी लेके आए, मखा फट्टा के ऊपर धर लिया, लेकिन उसके बाद भी मेरा डाउट सा ही रहा। मखा यार इब तो गियर बक्से में दिक्कत है, कदे यो सारे सौदा में कर दे भाई, गैल ने किते पलटी मार जा भाई गाड़ी की, अपनी डिग्गी डागी फोड़ दे भाई, नीचे का माल मसाला फोड़ दे, 5-10 हजार रुपये इसका लावांगे फिर। सारी बातचीत चाल रही थी भाई, मिस्त्री भाई ने एक नया सजेशन दे दिया, बोल्या भाई साहब मैं खोल कर देख लूं, कोई छोटा मोटा बैरिंग बैरिंग फूट रहा होगा, तो आड़े घाल दें, क्यों खामखा चक्कर कटाओ इसके। मखा भाई कर लो फिर यो काम, जब बड़ा काम हो तो ले चालांगे इसने ऑटो में धर के। कनाड़ा तो संदीप ने भाई निकल लेते हैं, पर रास्ते में हमने दिखाई दे जाते हैं घणे किन्नू वाले भी। अपने सिरसा के आसपास किन्नुआ का एरिया है भाई, किन्नुआ का सीजन चल रहा है, बस जी में आ जाती है, मखा जूस पीवांगे रफी। एक लाइन में घणे किन्नू वाले भाई लाग रहे थे भाई, कैसे छांटा जा, बड़ी समस्या बन जाती है। मखा भाई रफी बता दे, तन्ने तो देख राखे होंगे भाई, तू तो हिमाचल का, किन्नू किसे के होया करे? बोल्या जी सारे एक से लागे मन्ने तो। मखा भाई कौन सा का के जूस पीणा है? बोल्या जी आप देख लो कैसे क्या छांटोगे, मेरा समझ में कोनी आओ बात भाई। मन्ने दिख जाता है एक बहुत ही प्यारा भाई, भाई साइड में ला रहा था अपनी रेहड़ी पे, उसका आगे गाड़ी खड़ी करने की जगह थी। जाके मार देते हैं अगला का बारणा आगे ब्रेक। एक। मैं कहा, भाई दो गिलास बना दे जूस के, चीनी गेरिए मत भाई, खाली काला नमक गेरिए। बोला, भाई साहब फिर मीठा नी लागेगा आपने? मैं कोई बात कोनी भाई, नेचुरल मीठा पी लेंगे भाई, चीनी कोनी पीवां हम। इब किनवा में मिठास आई नी बे, खट्टे लागे कसूते बे, रील लागी काना में। के बे दे के भाई ने पेमेंट निकल लेते हैं। मखा भाई थोड़ा टाइम लागेगा, जनवरी सी में जाके आवांगे मीठे किन्नू। गाड़ी लेकर चाले जाण लाग रहे थे बे, फोन आ जाता हमारे बहुत ही प्यारे मित्र सोनी साहब का बे, जिसने अपने खातर हाइड्रोलिक पाइप बनाए थे बे, मशीन तारी थी। जब थमने पाछले व्लॉग देखे हो तो याद पाओगा यो भाई। बताता है प्यारा भाई, बोला जी न्यू न्यू करके पिसड़िया की जरूरत सी थी। मैं कोई बात कोनी, मैं आण लाग रहा हूँ बे, बरवाला वाला पुल के नीचे पा जा मने भाई, भाई तैनात खड़ा पाता मने पुल के नीचे। प्यारे भाई ने भाई 3800 रुपया का बिल भेज रखा था अपने धोरे भाई, तुरंत पकड़ा देता हूँ प्यारे भाई को। लेकिन बताता है भाई सोनी साहब, बोला भाई न्यू न्यू करके आपका एक ट्रेला आया था पाछे, तब उसका भी एक पाइप घाली थी 1600 रुपया की। हर बार धन्यवाद देता हूँ प्यारे भाई ने भाई, सारी पेमेंट पकड़ा देता हूँ। उसके बाद बताता है प्यारा भाई, चलो चलांगे, बोला चाय पानी पीवांगे। मखा ना भाई, चाय पानी कोनी पीवां, इब तो घरा चलांगे। अर के भाई सोनी साहब ने निकल लेते हैं, पर रास्ते में रफी ने तार दियो। मखा भाई रफी तू तो कर ले किमे अपनी चाय पानी पे, मैं पहुंच जाता हूँ सीधा घरा पर। लुगाई आड़े जुट रही थी प्रेस वाले कामा में। पूछता हूँ लुगाई पे, मखा के बात आज दुकान पे कोनी गई, के चक्कर है? बताती है लुगाई, बोला दुकान पे तो आई हूँ, घणे काम बच रहे हैं घर के बे, कपड़े कपड़े धोने हैं, प्रेस प्रेस करने हैं बे, बीच में समय निकालना पड़ेगा। साथ साथ एक और समस्या बताती है लुगाई, बोला दुकान पर तो आज लाइट कोनी, खड़्या खसमा ना बन रहा, सवेरे तो लाइट नहीं है भाई, चौथे दिन लाइट काट ले, बेरा ना के चाला हो रहा है। एक दो नंबर थे मेरे धोरे भाई, लोकल जेई भाई के थे, एसडीओ भाई के थे, साथ साथ कंप्लेन वाला नंबर था, बस सारा पे मिलाता हूँ फोन। मखा लागदारो न्यू के कर रहे हो भाई, महीने के महीने बिल देण लाग रहे, थारे पे बिजली कोनी पूर्ति होंदी। आते हैं प्यारे भाई, बोला भाई किते काम लाग रहे हैं तार तूरा का। मखा लागदारो ये काम थम रात ने करया करो भाई, दिन के भीतर लाइट काटनी हो, थम न्यू थोड़ी दुकानदारां की लाइट काट लोगे भाई, म्हारा तो सारा काम काज ठप हो जा है। इसने को प्रिवेंटिव मेंटेनेंस का काम करना हो तो भाई माणस सवेरे कर ले, 10 बजे ते पहले पहले भाई म्हारी दुकान खुलती नहीं भाई, 10 ते लेकर भाई शाम के 8:30, 9 बजे तक कम से कम लाइट दे दो भाई, इतनी कृपा कर दो थम। कहना बिजली वाले भाइयां तै कही ये बात भाई, लुगाई ने ले जाकर छोड़ देता हूँ दुकान पे। उसके बाद मैं बुला रखा था एक बहुत ही प्यारे मित्र ने भाई, मीटिंग सी करनी थी हमने, एक बार चला जाता हूँ मैं आजाद नगर के अंदर। कहना भाइयां गल्ला हांसा बोला बतलाई करते हैं, वो होक्का हाक्का पीते हैं, वो उसके बाद जोड़ के हाथ भाई आज्ञा मांगता हूँ, मखा भाई जी सा आग्या, भाइयां गल्ला बैठ के भाई निकल लेते हैं वापस। भाई रास्ता में आ जाता है पुष्पा का फोन। न्यू न्यू करके मैं तो जमा खाट में घल रही हूँ, मेरे खातर दवाई ल्याणी भाई। प्यारा बेटा नन्हा शैतान बता देता, फलानी फलानी दवाई लेनी पड़ेगी भाई। चले जाते हैं हम लोग एक मेडिकल स्टोर पे, उसी जोन सी दवाई लेनी थी भाई, सारी दवाइयां का पोस्टरा बंधवा लेते हैं भाई। उसके बाद फोन मारते हैं गूगल ने, मखा भाई रास्ता में खड़्या पा जा, हमने थमने दवाई पकड़ा देंगे भाई, तू दे दिए ले जाके तेरी मम्मी ने। अरे जैसे गूगल तै दवाई पकड़ाई, पूछते हैं मखा भाई रोटी टुका खा लिया के भाई, तेरी मम्मी बीमार पड़ी है, क्यूकर के खाओगा? बोला मनी भाई खाया ही नहीं। मखा चाल तो चालांगे, तेरे ढाबा पर स्पेशल सेव भाजी खुआ के ल्यावांगे आज। रास्ते में फिर आ जाता भाई अमेरिका ते फेसबुक वाले भाइयां का फोन। बोला भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण ने आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे हैं उनके नाम हैं हिमांशु सैनी, अंकित बुरा, सुनील कंबोज, लव कुश शर्मा, सतीश भांबू, दीप अंतिल और देवेंद्र मान भाई। फिर जाके होटल पे बस साग सब्जी कर दे तो ऑर्डर मिल जाता। एक बहुत ही प्यारा भाई बोला भाई साहब आपके तो सारे व्लॉग देख्या करूं, मखा आ जा तो भाई भोजन करांगे। अड़े तै लेके भोजन का एंजॉय, पकड़ लेते हैं अपनी खाट और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।